सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम राम। बेबे रोशनी। हाँ। मैं बालां कड़े गई काल। अच्छा। और बेबे, वो है ना धर्मवीर, हाँ। बैठा बैठा मूंगफली खावै। अच्छा, मूंगफली। हाँ। सच्ची बात सै। और तो बेबे, न्यू बोल्या, बालां, अक मन्नै भी दे दे, आपे आप खाण मंड रह्या। न्यू बोल्या, आ जा उरै नै। हाँ। अर तो वे जा बैठी, अर तब एक मूंगफली काढ के और हाँ। न्यू दे दी। अच्छा। तो बेबे की खा ली। और बेबे या न्यू लेण लागी दूसरी, न्यू बोल्या, और कोनी दूं। हाँ। सारी एक सी है। सारी एक सी है? हाँ, बोले, सारी एक सी, इतना ही स्वाद समझ। और तब बेबे कोनी दी। हाँ। बेबे या तो मरोड़ में उठाई, और रसोई में बड़गी, और रसोई में बड़गी, हाँ। और ये सब्जी बनाई। हाँ। और बेबे बाजरे की रोटी। हाँ। और बोले, ले ये थोड़ी सी खेत में जाणा सै। और बेबे इतनी तो बाजरे की रोटी धर दी, और वे ये सब्जी घाल दी, और वे खा गया वो स्वाद। अच्छा। तो न्यू बोला, ले ये और रोटी एक और। न्यू बोली, सारे स्वाद, सारे स्वाद सारी, हाँ। हाँ। या तो तुरंत बदला तार जमा घणा तगड़ा बदला तारया। भूखा ही खंदा दिया। भूखा की तो छो में थाली मारी बगा के मेरी सलवार धसगी। हाय। ये बेबे मैं तो धोंदी रह गई। हाँ। और वो गाल गंदा लिकड़ गया। मन्नै बोली, "आई भला के करया?" न्यू बोली, "वे सेर ना सवा सेर में ले जाया करां।" अच्छा। मैं खा ले चोखा। और तब बेबे मैं तो उल्टी आ गई और अपनी सलवार धो के ना, हाँ। और मैं तो बैठी भी कोन्या। और है ना, फिर न्यू रुक्के मारे तन्नै दुल्हन ऊपर बिठाण ना को फुर्सत कोन्या। और मन्नै बोली, "आजा, चाय प्यावांगे, एक आधी चाय प्यावांगे।" मैं बोली, "ए बेबे, हरी सब्जी खा लो, और आप पी लो चाय भी।" हाँ। थारा बाजरा हजम हो जाएगा। अच्छा, फिर बेबे सुना। सुनाऊं तेरी। एक अपने तो भी पहले जमाने की बात है। अच्छा। पहले पैदल जाया करदे, और पहले न्यू के देख्या करदे, काला भूरा है, बटेऊ है, काली ना, भूरी, माणस अच्छे। पहले इज्जत आला घर है, हाँ। और धन दौलत तक तेरी बेटी सुख मौज तै रहेगी। हाँ। तो एक वो पहली बात तो न्यू कर ले भाई, बट्टा नहीं हो। बट्टा नहीं हो, क्या है का? हाँ। ये बट्टा क्या है का? जब वह मतलब कि ले कहता कितनी जरूरत ना थी, माणस अच्छे हो और वह बट्टा नहीं हो, वैसे ले दो चीज देखा। दो चीज देखा करते। तो वह तो थी सुथरी घणी। अच्छा। और बटेऊ हमारा पक्के रंग का। अच्छा। उसका जो निगाह में नहीं आया। निगाह में नहीं आया तो वह दो चार बार आई गई, बस उससे के मन बातचीत करावा। फिर वो अपने पीर जा रही, पीर जा रही तो अरे माई कुड़े धरी है तू पीर? आए बताया था, दिया करो का काम तेरे को। हम पतला कर लिया के काम। अच्छा, फिर? वह पीर जा रही थी, हाँ। वो डगर गया बेबे लेण, हाँ। तो उसने सोची, अके ये घर के भी हंगाई कर रहे हैं, अरे काले गेल तो जाना ही पड़ेगा, और के मैं क्या, मैं कत इसका जाप्ता ही बांध दूंगी, इस गेल जिंदगी पूरी कोन करूं। तो पैदल तो चल आए करदे। तो चलदे चलदे, वा न्यू बोली, मन्नै तो गेट बंद करके आए। उन्होंने मानी, कुआ दिख्या दूर। हाँ। अक पानी का ध्यान ना मिलाऊं, अक मैं तो मर गई तिसाई। उन्होंने बोला, "ला मैं खेंचूंगा पानी तो।" तो जिसा पाछे में बड़्या भी, उन्हें तो धक्का ही नहीं दे दिया। न्यू बोली, "ले, कटी काले की तो रहण दे।" और काले ने भगवान बचानिया, और उसमें बेल थी किते, और तिर जाने था, वो बेल पकड़े रहा कुएं में। हाँ। पकड़े रहा, ऐसा ते पाछे आली पाली आगे, आगे तो वो बोल देवे, वो डर गए, बोला, "भाई, कुएं में तो आवाज आवे है, न्यू नी बेरा के है।" बोला, "भाई, मैं क्यों, मैं नहीं, मैं तो पांथळ के पड़ गया, पानी पीऊं था।" उन्हें न्यू नहीं कही, मेरी घराली ने धक्का दे दिया। हाँ, ना बता, और तो वे फिर उन काढ दिया, काढ दिया तो अगले सिला हो रहा जो मांगे तो बेचारा। और? उसने के सोची, ला उल्टा सुसराड़े डगर जा। घर के न्यू कहेंगे, "बहू ने लेण गया था, भाई, क्या तो नहीं लाया, के बहाना मारा?" फटान गया था। और तो वह तो उससे दिन उल्टी पीर डगर गई। और वो जाकर ने बोली, "अक वो तो कुएं में पड़ गया, पांथळ के ने।" तो वो तो रोवण पीटे, "हाय, इब के करां, हाय, इब के करां?" बोला, "तड़के संभालांगे, इब तो होगी वार।" जाके देखां बे कड़े सी कुआ हो ना बताइए, वो काढ़्या है किसे ना ना। अपना रोवा पिट्टी होली खूब, रात ने सो गए। सो गए तो वो रात ने तो बेचारा किते खोगरा में बैठा रहा, रुक्खां की खोगर नहीं होया करदी। हाँ। और कितना लत्ते भी सूख जाएंगे, किते सुखा दी धोती धाती। हाँ। तड़के गया, जाकर ने करी राम रमी, सारे धोले हो गए। हाँ। अक आए छोरी, न्यू कहती, "वो तो मर गया।" बोला, "यू आ गया ही तो।" बोला, "मर गया कड़ा, मैं पांथळ के पड़ गया।" उन्हें उसकी बताई कोन्या। हाँ, नहीं, अरे बताऊं सच्चाई। और? तो फिर बोला, "न्योर न्यो फिर दो पाली आ गए, मैं तो उन्हें काढ दिया।" और मैं रात ने अपना बन में डट के ना, और आ गया तड़के। फिर भी उन्हें सोची, अक यू तो कुएं ने भी ना उठ्या। इसकी गेल तो तन्ने जिंदगी क्यूकरे न क्यूकरे पूरी करणी पड़ेगी। रह रह गाँव तो बेचारा कमाऊ और गरीब, बस रंगा का सोला था। इन गरीबां का तो कौन डट दिए हैं, हाँ। उतरे तो आप देख लियो ना, आप मर सट्टा लेवा। रंगा का सोला था, वो तो उसमें सारे गुण थे। फिर सावला तो भगवान भी था। भगवान भी था, ना सोचियो ना। सावला होया, अगले सावले में पसंद कर लेंगे ना, तो भगवान तो अपना अच्छा रूप भी बना ले। हाँ। फिर दिखाया, अगर देख राधा भी डटी, रुक्मण भी, हाँ। मैं सावला था। मैं सावला था। भी डटी रो। डटी रो। पतिव्रता तो डटी रहे बतेरी। हाँ, और। तो फिर बेबे, साल दो साल पाछे उसका लड़का हो गया। अच्छा। लड़का हो गया, बहुत खुशी मनाई। छोरा उन्हें जमा जी ला के न पाला। तो छोरा पढ़ाया लिखाया, बे ब्याह दिया। और फिर वा राह में न्यू बोली, चालूंगी जब, चल आ तो गई मैं, या बात तने जिंदगी में कदे किसी आगे नहीं बतानी है। हाँ, तो चालूं। चालूं, कदे मेरी बेइज्जती हो जा, मैं फिर जीऊं नहीं गी। बोला, मैं किसी आगे नहीं बताऊं। बोला, तने घर क्यां आगे बता दी? अक ना। बोला, न्यू कही थी, पाँव थड़स गया। बोला, न्यू मन्ने कही है। वो भी बेचारा दे इज्जतदार था। और? तो वे वो छोरा ब्याह दिया, ब्याह दिया छोरा, और वा बहू भी बढ़िया आएगी। को जन तो खूब संस्कारी बहू भी, खूब काम करे, खूब उनका सेवा करे। तो एक दिन वो काला तो धार काढ़े था और बूंद आएगी, बूंद आएगी तो वा बल्ली लागी उड़ाने और उसके छुटगी हांसी और वा बहू घाले थी गोबर। तो उस बहू ने के परचंदा ला, उसने तो, वो तो न्यू हांस्या, अक रांड जब तक कुएं में धका आई, सारे न बे आई, और आज एक भी बूंद नहीं लागण देंदी, मरे धार काढ़ जब पल्ली उड़ावे है। हाँ। उसके छुटगी हांसी कुदरती है। वा बहू घाले थी गोबर। सोचा तन्ने देख क्या बहू तो बेबे जब गई गोबर छोड़ के, वो छोरे धोरे ने बोली, तेरा बाबू तो मेरे कानी हांसे था। हाँ। तो वे छोरा ने बोला, इसा काम तो कदे भी नहीं हुआ, मेरा बाबू तो कदे भी नहीं इसा काम नहीं करे। अच्छा से। अक ना, तेरा बाबू हांसे था। मन्ने देख्या हांस्या। पूछिए तेरे बाबू ने, छोरे ने दो चार दिन काढ़ दिए, पूछा, रोज उसके गल में घल रही। कई दिन हो गए, बोली, कहता पूछ ले ना, रहूं कोन मारे, तलाक लूंगी। छोरा भी मजबूर हो गया। तो बोला, बाबू, एक बात पूछूं? बोला, पूछ भाई। अक तू न्यू और न्यू हांसे था तेरी बोड़िया कानी। अरे मैं उस कानी कोन हांसूं था बेटा। अक ना बाबू, हांसे था, बताओ, आज झूठ ना बोल। अरे तेरा इतनी तसल्ली उसकी। अक ना बाबू, तसल्ली तो तेरी भी है, फिर तन्ने या बात तो बतानी पड़ेगी ना, तो वा तो तलाक लेवा है। बेटा बोला, बता तो मैं दूंगा, घर का नाश हो जाएगा। हाँ, वचन बढ़िया क्या है? बोला, बेटा, घर का नाश हो जाएगा, बता दे। बोला, पर बाबू, बतानी पड़ेगी। न्यू बोला, भाई, तेरी माँ तो थी सुथरी घणी, और मैं था काला, इसने लेण जा रहा था तेरे मामा के तै, और न्यू बोली, तिसाई में रहूं, मैं तो पाछे में बड़ गया, ने मेरा धक्का मारा। तो भाई, मैं जिंदा लिकड़ आया, और जब पाछे तो तेरी माँ ठीक टिक गई थी। आज मेरा हांसी न्यू आगी, अब उस दिन तक कुएं में धक्का दिया ही, और आज बूंदा तो मेरी ओट करे है। हाँ, पल्ली की ओट करे है, टेम टेम की बात है। हाँ, मैं भाई इस बात पर हांस्या था। तो मैं बहू क्यां न गला छोड़ा छोरे का। वा बोली, बुझ जा, अक बुझ जा तो मेरा बाबू, फिर तन्ने वा बात किसे आगे भी नहीं बतानी। किसे आगे भी नहीं बतानी, जमा, अक ना कोन बताऊं, बता दे। फिर उन्होंने बता दी कि मेरी माँ ने न्यू और न्यू करी थी। तो बेबे थोड़े दिन पाछे हो जाए सासू बहुआ की तू तू मैं मैं। हाँ। बहू कड़े डटे। बहू ने बोली, तन्ने अपना खसम ना छोड़ा रांडे, कुएं में गेर आई थी, मेरी के लागी तू, मेरी के लागी। तो सासू ने सोची, अक बहू ने आज मेरे ताई कही है, बाहर दोयां ने बेरा पटेगा, चारां ने बेरा पटेगा, साबत गाम में जागी या बात। तो काला मुंह होगा। और तू क्यूकर मुंह दिखावेगी? वा तो बेबे ने बोली, बेटा मरूंगी। अब क्यां तै माँ? बोला, भाई, या बहू मन्ने और ने बोली, तन्ने अपना खसम मार दिया था, कुएं में गेर दिया था, मन्ने कड़े बख्शेगी। ने बोला, ये माँ, मैं समझा दूंगा, मरिए ना। चार दिन हो गए, बेटा मरूंगी, बेटा मरूंगी। उन्हें बहुत समझाई छोरे ने, मानिए नहीं वे। आखिर में फांसी खा ली। अच्छा, फांसी खा ली तो फिर बहू ने न्यू सोची, अब छोरे ने नाटी थी तेरे ताई, इब छोरा तन्ने मारेगा। बहू ने भी फांसी खा ली। ये बेबे। अच्छा, फिर आया वे बाहर ते छोरा। छोरे ने न्यू सोची, अब तेरे बाबू ने नाटी थी, इब तू क्यूकर जीवेगा? छोरे ने भी फांसी खा ली। मर गया तीनों, तीनों मर गए, एक छोटा पोता रह गया। अरे दादा और पोता भी दो रह गए, एक बात पे उजड़ गया घर। उजड़ गया। हाँ, लुगाई तो बात कोई ना पचे, शेर ना आज पच जाएगा। बात नहीं पचे। हाँ, बात नहीं पचेगी। न्यू कह गिरे किसे आगे बताइए ना, मन्ने तेरे आगे बताई है। हाँ। और पूरे आओ सारे गांव में। सारे पूरे दे। तो फिर एक राह चलदा आवे है। बोला, ताऊ जाटां का घर है? हाँ भाई, जाटां का है। अक मन्ने हुक्का पानी पीना था। बेटा बोला, बैठ। होक्का भर ल्याया, उन्नै दूसरा होक्का भर ल्याया, वो भी हार रह्या था। बोल्या, "ल्या भाई, मैं चा बना ल्याऊं तेरी खातर।" अक चा तो कोई मेरी ताई होगी, कै बोड़िया होगी। अक भाई कोई नी, हम तो दो दादा पोता हाँ। अक भाई न्यू क्यूकर दो ए दादा पोता, ना ताई अर ना बहू। फेर भी उन्नै सारी कहाणी बताई। अच्छा। चा पी के पाछे अर सारी कहाणी बताई। अक भाई मेरी गेल तै न्यू अर न्यू कहाणी बणी थी बेटा, म्हारा तो उस दिन तै इसा नाश होया था। इब मैं तो अपणे पोते पे टेम पास करूँ हूँ। देखो भी यू कद गाभरू होया अर इतना मैं के के करूँगा। अर बेबे बोल्या इतना भुंडा हाल होया भाई, काले भूरे बदली। बोल्या बेबे कोई भूरी हो ना अर काले नै न्यू ना काला बटेऊ मिल जा काला बटेऊ। मतलब न्यू नहीं, मतलब त्याग्या कर दे। अरे वे भूरा बटेऊ मिल जा, आप काली हो तो रे। और ना एक बात बता, भूरन के चट है, जब उसमें गुण ना हो, गुण ना हो, कुमाणिया ना हो। कुमाणिया ना हो, रोज छेतर दारू पी का आवे। हाँ। गुण कौन देखे? और जो काला करो है, नहीं पतिव्रता तो वाए हो सै। वाए हो सै। अब जो अपना पति नै सही भगवान मान लेगी, न्यू कहो, हाँ, बतेरी छठी नै बेमाता जोड़ी बनावा है ये। हाँ। बीर मरद आली, बीर दुख सुख की, सब क्याहें की। तो जोड़ी तो वा मिला रखी, फिर डटदी तो कौन है? बेबे डट जाएंगी, थोड़े दिन में डट जाएंगी, टक्कर खा के डट जाएंगी, नहीं तो नाश होया पाछे। नाश हो गया उनका। नाश हो जाए फिर। हाँ, तो डट दिए फिर, ये वो बेबे, कौन सा भी नहीं काम नहीं रहा। कोई सा नहीं रहा। ये बेबे पोता का सारा दिन काटा है, पोता नै ब्याह होगा और किसी हाँ, इतना जीवेगा, के करेगा बेचारा, हाँ? और राम राम जी। राम राम।